राजनांदगांव के खैरागढ़ नगर के संगे संग ग्रामीण क्षेत्र म घलो 2 दिन ले लगातार बारिश होवत हे, जेखर ले जनजीवन अस्त व्यस्त हो चुके हे। खैरागढ़ नगर के आमनेर, मुस्का अउ पिपरिया तीन नदिया के बीच म बसे हवय, जेखर सेती ज्यादा बारिश म नगर के भीतर पानी आए के खतरा बने रहिथे। लगातार 2 दिन ले होवत बारिश के बाद तीनों नदिया म बाढ़ आए के बाद खैरागढ़ के टिकरापारा अउ इतवारी बाजार के निवासी मन के घर तक पानी ह पहुंच गइस। टिकरापारा अउ खैरागढ़ नगर के बीच पुल म बाढ़ के सेती टिकरापारा ले संपर्क टूट गे हे। इतवारी बाजार म खैरागढ़ ले राजनांदगांव अउ दुर्ग के मुख्य सड़क म माड़ी तक पानी भर गे हे। प्रशासन बचाव कार्य म लगे हुए हे। एकर संग म युवा मन घलो निचला बस्ती के लोगन ल निकाले म मदद करिन। प्रधान पाट बैराज के गेट ल खोले गे हे, जेखर ले पांडादाह होवत हुए खैरागढ़ म बाढ़ के हालात बने हुए हे। अइसने पांडादाह अउ इटार म कच्ची मकान के दीवार गिरे के जानकारी घलो आघू आए हे। छुईखदान म घलो नगर अउ आसपास के ग्रामीण क्षेत्र म जनजीवन पानी ले अस्त व्यस्त हो गे हे।